अरे दैया धरती हई देखबे मतलब जब गाना के हम फर्स्ट बार देखनी तो हमरा लागल कि लोग मस्ती मजाक मस्करा करत हुई, मतलब सोशल मीडिया पर ही लोग वीडियो डालेला बनावत हुई, लेकिन ये तो गाना में घुसेड़ दिया बे। हाँ तो बचा के रखना, कहीं वेब म्यूजिक वाला स्ट्राइक न ठोक दे। ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू? दोस्तों पवन सिंह के हौ वाला फिल्म का गाना आ गइल बा। मैं तो कुछ और ही समझ रहा था। हाँ तो पवन सिंह के दूसरा बॉलीवुड गाना बाके, और ई गाना में सिर्फ पवन सिंह गाना ही ना, मतलब में खुद पवन सिंह भी दिखाई देता और पता बा का है नहीं। हाँ मतलब पवन सिंह हौ वाला बातवा के सीरियस ले बाड़न। हाँ हौ वाला उनको आप कंपटीटर नहीं मानते? नहीं सॉरी, मैं क्यों मानूंगा उनको ये वाला बात के। हाँ और पवन सिंह की बात के सीरियस ले बाड़न तो कहले बाड़न बेटा पहिलका बार तो हम सिर्फ गाना गईनी, अब दूसरा बार तो इंटरव्यू मारम। पवन सिंह हूँ बेटा, मूड बनने में थोड़ा टाइम लगता है। हाँ खैर मजाक सपाट 2 मिनट ला साइड रख के सीरियस बात कर लो जाओ। मतलब पवन सिंह जैसे अभी फॉर्म में चला तारन और जैसे ही अपन बॉलीवुड में दौड़ लगावा तारन, लागता कि बहुत जल्दी मतलब पवन सिंह के भी वो खुद की अपन फिल्म आ सकता। बहुत अच्छा लगेगा। हाँ खैर मतलब ऐसे भोजपुरी के कोनो फायदा थोड़ी ना होता। ये क्या बोले मैं समझा नहीं। तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं। हाँ खैर मतलब बहुत दूर आगे न जाके फिर आगे गाना के बात कर ले जाओ। खैर ई जोन गाना बा के वो बिकी विद्या के हौ वाला वीडियो है गाना बा। क्या बात कर रहे रे बाबा? मतलब तूने कुछ गलत ना समझ लिया, ये फिल्म का नाम है कि बिकी विद्या के ओ वाला वीडियो। मैं तो कुछ और ही समझ रहा था। हाँ तो यह फिल्म ला गाना गावल गईल बा चुम्मा। अरे ई वाला चुम्मा ना, ई दोसर चुम्मा बाके। हाँ तो इहो चुम्मा से एगो बात याद आइल, खेसारी लाल यादव के 9 तारीख के एगो गाना आवे वाला बा, जो गाना के नाम बा चुम्मा। जब गाना आई तो फिर खेसारी पेलाई। क्या बात कर रहा है? खैर मजाक के एक साइड में छोड़ के बात कर ले जाओ पवन सिंह के चुम्मा के बारे में। हाँ मतलब बिकी विद्या के ओ वाला वीडियो के ट्रेलर आज से लगभग 15 से 20 दिन पहले आ गई रहे, और ये फिल्म लगभग आज से 4 से 5 महीना पहले बन के कंप्लीट हो गई रहे। तब तक कोनो प्लान ना रहे कि पवन सिंह में गाना गई कि ना गई। क्या बात कर रहे हैं? और ये फिल्म में पवन सिंह के गाने नहीं थे। फिर हई का बा, ई तो स्त्री 2 के आई नहीं गाना के सक्सेसर बा। और ई गाना बहुत सुपर डुपर हिट भइल बा। जब ई गाना के फिल्म के मेकर लोग देखलक और पवन सिंह के क्रेज देखलक, पवन सिंह के मतलब फैन फॉलोइंग देखलक, तब लोग कहलक अरे भैया ई तो सोना के अंडा देवे वाला मुर्गा बा मुर्गा। हाँ और ई गाना के प्लान आई नहीं के सक्सेस के बाद बनल बा। हाँ और ई सब बहुत जल्दीबाजी में भइल बा। कुल मिला के ई गाना 5 दिन में रिकॉर्ड करके शूट करके एडिट करके मतलब घप से यूट्यूब पर पेल देवल गइल बा। हाँ और इहो गाना फिल्म के लास्ट में लगावल जाई, मतलब फिल्म खत्म होला के बाद गाना लास्ट में बाजी। तब तक लोग पवन सिंह के फैन लोग इंतजार करी और फिल्म के देखी न। तब तो भोजपुरी में किंकर फैन बड़ा कमेंट करके बतावा लोगिन। हाँ तो चलो वीडियो के यहीं पर खत्म करता नहीं। तब तोनी कैसा लागल वीडियो कमेंट करके बतावा लोगिन, और तोनी हमरा वीडियो पर क्या करता रहा। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।